तो नमस्कार प्रणाम भाई लोगों, आप सबके छोट भाई दीपक देहाती स्वागत है फिर से भोजपुरी का स्टार कलाकार में। तो आइए आज हम बात करता नहीं भाई लोगन, भोजपुरी में लाखों गाना के हम प्रमोट के लिए बानी, लेकिन लाखों गाना में से वो गाना ई बाटे। हम बताओ तनी भाई लोगन ई गाना की खासियत ही बाकी ये गाना सैड सॉन्ग बा, और सैड सॉन्ग के जब बात आवेला तो भाई लोगन बताई कि दिल अंदर से कांप जाला, और दिल अंदर से कांप जाला तो वाकई में गाना सुन के बड़ा सुकून मिलेला भाई लोगन। आज के डेट में इतना लड़की धोखा देता नहीं कि सैडे सॉन्ग ही लोग सुनल पसंद करता। हम बताता नहीं भाई लोगन कि आज कल फिलहाल में एगो गाना आवे वाला बा, एगो गाना के हम चर्चा करता नहीं, जौना गाना के नाम बाटे तोहरा भी नहीं शरीर लाश हो जाई। ई गाना के बस पोस्टर रिलीज भइल बा भाई लोगन, गाना के लिंक बहुत जल्दी मिली आप सबके। हम बता दें कि ई गाना के गायक बनी, ये गाना गायक बाड़ी जेकी गगन जी। जेकी गगन जी वाकई आपने तो कमाल ही कर दिया, जो आपने गाना गाया है वाकई में जो सुनेंगे अगर दर्द में होंगे वाकई में रो देंगे गाने को सुन के। हम बताओ तनी भाई लोगन कि ई गाना जब आप लोग सुनब तो महसूस होई कि ना सैड सॉन्ग भी ऐसा होला। हम बताएं भाई लोगन कि ई गाना के लिखले बा, ई गाना के लिखले बाड़ी दीपू देवानंद जी। ई गाना उनकर कलम के जादू से लिखल बा, और वाकई में आप जब सब सुनब ना तो वाकई में दिल गदगद हो जाई। हम बताओ तानी भाई लोगन कि ई गाना आवेला बाटे बहुत भोजपुरी के बहुत बड़ा चैनल पे। आप सब जानते हो खेसारी लाल यादव, पवन सिंह और रितेश पांडे, नीलकमल, बहुत सारा कलाकार के गाना आवेला उहे चैनल पे ई गाना आवेला भाई लोगन। ई गाना आप सबके बहुत ही जल्दी सुने के मिली। हम अपना चैनल पे लिंक भी डालब, आप सभी गाना के जरूर सुनब और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दे भाई के। और अच्छा गाना के चर्चा करे के चाहिए, प्रमोट करे के चाहिए, काहे से कि गाना हमके भी अच्छा लगल और थंबनेल सी और गाने के ऐसा बा कि केहू भी सुने खातिर मजबूर हो जी गाना। बहुत बहुत बधाई भाई जेकी गगन, आप ऐसे ही बहुत अपने लाइफ में आगे बढ़ी और बहुत तरक्की करी। धन्यवाद भाई लोगन। तब तक हम लेते हैं इजाज़त। जय हिंद, जय भारत, जय जय उत्तर प्रदेश।